नमस्कार, डोगरी ग्राउंड रिपोर्ट च इक बार परतियै तुसें सभनें दा स्वागत ऐ। अज्ज दी ग्राउंड रिपोर्ट च अस गल्ल करगे कि 17-18 तरीक जेह्ड़ी ऐ शिवरात्रि दा त्यौहार पूरा विश्व जेह्ड़ा मनाएगा, ते उसदे पैह्ले केह् कुछ त्यारियां बजारां च न, उं'दे बारे च दसगे। तुस दिक्खा करदे ओ कि किस किस तरह दी चीजां जेह्ड़ियां न इस बारी शिवरात्रि च बजारां च न, और खास तौर पर शिवरात्रि दा अगर त्यौहार मनगे ते जम्मू कश्मीर दे अलग-अलग कोने च बड़े धूमधाम कन्नै जेह्ड़ा एह् त्यौहार मनाया जंदा ऐ, और अलग-अलग झांकियां और अलग-अलग चीजां जेह्ड़ियां जम्मू च होंदियां न। तुस दिक्खा करदे ओ जि'यां डेकोरेशन आइटम दी अगर अस गल्ल करचै ते घंटी दी, एह्दे इलावा अस गल्ल करचै ते भोले बाबा दा त्रिशूल, कि'यां छोटू तो लेइयै बड्डे-बड्डे त्रिशूल जेह्ड़े न इत्थै न, और जेह्दा मकसद एह् ऐ कि इक आस्था दा जेह्ड़ा प्रतीक ऐ न, और बोलेआ जंदा ऐ कि भोले बाबा जेह्ड़े न हमेशा हर इक व्यक्ति दी मनोकामना जेह्ड़ी न ओह् पूरियां करदे न, और उं'दी पूजा अगर कोई बी श्रद्धा कन्नै करे ते उं'दी हमेशा जेह्ड़ी ऐ ओह् उ'नेंगी समृद्धि मिलदी ऐ, उं'दे घर शांति रैंह्दी ऐ। डमरू जेह्ड़ा कि हमेशा असें दिक्खेआ कि भोले बाबा बजांदे न और हर किसे दे जेह्ड़े पाप न ओह् कटदे न, ओह् बी इत्थै लब्भा करदा। और केईं सारी ऐसी चीजां न अज्ज मार्केट च दिक्खा करदियां। इस बारी खास केईं सारी चीजां जेह्ड़ियां डेकोरेशन आइटम्स ते कन्नै कन्नै कि शिव जी जेह्ड़ा शिवरात्रि ओह्दे आस्तै होंदा ऐ। तुस दिक्खा करदे ओ किस किस तरह दी चीजां जेह्ड़ियां न इस बारी मार्केट च न, और काफी भोले बाबा दे पूजा करने आस्तै केह् कुछ इस बारी ऐ, और सारी चीजां इत्थै लग्गी दियां न। साढ़े कन्नै कुछ जेह्ड़े खरीदार बी हैन जेह्ड़े इत्थै आए दे न, और उं'दे कन्नै बी गल्लबात करने दी कोशश करगे। और खास तौर पर अस गल्ल करचै ते कश्मीरी पंडित आस्तै एह् त्यौहार जेह्ड़ा ऐ काफी ज्यादा बड्डा होंदा ऐ। जि'यां केईं सारे लोक दिवाली जां अलग-अलग त्यौहार मनांदे न, उ'आं गै शिवरात्रि जेह्ड़ा त्यौहार होंदा ऐ ओह् काफी खास होंदा ऐ। जी, क्या नाम है आपका? देशा कौल। किस तरह से मनाते हो शिवरात्रि? हम बहुत धूमधाम से शिवरात्रि मनाते हैं। हम इस वक्त शाम के कोई 7 बजे के करीब, 6:30 के करीब हम उस पे पानी भरते, कलश भरते हैं। तीन, दो मटके होते हैं, एक ढुल होता है, चार वो छोटे छोटे मटके होते हैं, कलश होता है, वो भरते हैं, आराम से भरते हैं और उनको पूरी तरह से सजाते हैं, जो है सिंदूर से सजाते हैं, फूलों से सजाते हैं, जो भी अपनी श्रद्धा है उसे सजाते हैं, बहुत अच्छी तरह से सजाते हैं। जो हमारी शिवरात्रि होती है, ये बहुत बड़ा त्यौहार मनाया जाता है। हम कि इसमें फिर हम कलश के तौर पे अखरोट डालते हैं, वो अखरोट हम प्रसाद के तौर पे सारे रिश्तेदारों में, मोहल्लों में, सब में बांटते हैं। इस तरह बांटते हैं कि प्रसाद समझ के। और इस वक्त हम पूरे पकवान बनाते हैं, जो पालक नदरू बनाते हैं, नदरू बनाते हैं, दम आलू बनाते हैं, पनीर बनाते हैं, उसका प्रसाद चढ़ाते हैं, फिर सब में खिलाते हैं और व्रत रखते हैं। इस दिन शिवरात्रि का व्रत भी हम रखते हैं। आज का हमारी 18 को है, शाम के टाइम हम इसकी पूजा करते हैं। दूसरे दिन फिर हम जो है अच्छी तरह से एक दूसरे को, छोटे छोटे बच्चों को पैसे देते हैं शगुन के तौर पे, ये आपका खर्चा है, इसमें खर्चा करो। अच्छी तरह से मनाते हैं। हाँ। बहुत खास होता है कश्मीरी पंडित। बहुत खास खास होता है। और जो ये प्रसाद हम डालते हैं, हम लड़कियों को बेचते हैं प्रसाद के तौर पे, उसके साथ रोटियां भी बेचते हैं, पैसे बेचते हैं, ये खर्चा है आपका। हाँ, बहुत तरह, बहुत ही सबसे नई नई हम देखते हैं देश के अलग-अलग कोनों में अलग-अलग त्योहार जो हैं सबके लिए खास। तो बहुत, कश्मीरी तो खास मनाते हैं और 4 दिन मनाते हैं। ये एक ही दिन का नहीं है हमारा त्यौहार, ये हमारा पूरा 3 दिन ये रखते हैं घर में हम। फिर चौथे दिन इसका विसर्जन करते हैं आराम से और वही प्रसाद के तौर पे हम बांटते हैं। और जो नई नई दुल्हनें होती हैं, जो नई नई, वो मयके से आते हैं शगुन लेके, पैसे लेके, जो भी कुछ होता है, बहुत कुछ होता है। फिर उनका बहुत ये हम करते हैं, सादर पर ये करते हैं, उनका इज्जत करते हैं। बहुत बहुत होता है हमारा ये हमने देखा है, भोले बाबा की पूजा, कहा भी जाता है कि भोले बाबा सबकी मनोकामना पूरी करते हैं और इसी आस्था से आप सब नहीं, उस आस्था से कि हमारा ये त्यौहार है, हम आस्था, भोले बाबा तो घर में ही होते हैं, वो थोड़ी कहीं भागते हैं। हाँ, वो थोड़ी कहीं भागते हैं। भोले बाबा घर में ही, ये हम मनाते हैं कि हमारा ये पुरुषों का ये पहले से हो रहा है ये त्यौहार। बाकी हम दिवाली भी मनाते हैं, जन्माष्टमी भी मनाते हैं, लेकिन ये ज़्यादा से ज़्यादा शौक से मनाते हैं, क्योंकि बहुत सारा सफाइयाँ घर में होती है, दिए जलते हैं, बहुत कुछ, बहुत कुछ होता है। नई जनरेशन कहीं ना कहीं से दूर जा रही है, उनको क्या कहा? हाँ, वो नई जनरेशन क्या करे, बेचारे लगे हैं कहीं कहीं, कोई परदेश में है, कोई विदेश में है, तो वो बेचारे क्या करेंगे। अभी जो हमारी जो जनरेशन है, अभी हम मनाते हैं आराम से, अच्छी तरह से मनाते हैं। हाँ, इसमें जो बच्चे बाहर होते हैं वो घर आते हैं इस दिन, इस दिन मिलजुल के ये त्यौहार हम मनाते हैं। बहुत बहुत मुबारक है आपको और पूरी शुभकामनाएं। आपको भी, आपको भी शुभकामनाएं, मेरे बच्चों को भी, सबको शुभकामनाएं अच्छी तरह से। बिल्कुल, और सारें दा एह् त्यौहार जेह्ड़ा खास निकले और उस्सै लेई एह् जेह्ड़ी आइटम तुस दिक्खा करदे ओ किस तरह एह् त्यौहार जेह्ड़ा मनाया जा करदा और तुस दिक्खा करदे ओ एह् सारी चीजां जेह्ड़ियां आइटमां न ओह् किते ना किते जेह्ड़ा ऐ बड़ा साफ तौर पर केईं सारी डेकोरेशन आइटम्स और खास तौर पर कश्मीरी पंडित आस्तै किन्ना इक खास त्यौहार होंदा ऐ, उसी गै जेह्ड़ा अज्ज दर्शाने आस्तै और खास तौर पर कि कुछ आइटमां इस बारी मार्केट च न, उं'दे बारे च अस दस्सा करदे आं। दिक्खो, भोले बाबा दा त्रिशूल जेह्ड़ा ऐ, ओह् हमेशा भोले बाबा जेह्ड़े न, इस त्रिशूल कन्नै जेह्ड़ा ऐ नाश करदे न उन लोकां दा जेह्ड़े कि किते ना किते समाज च बुराई फैलाने दा कम्म करदे न। ते शिवरात्रि सारें आस्तै खुशियां लेइयै आए, सारें आस्तै समृद्धि लेइयै आए और साढ़ा पूरा समाज जेह्ड़ा ऐ, ओह् देश जेह्ड़ा साढ़ा तरक्की करे, इस्सै मनोकामना नाल फिलहाल दे लेई अज्ज टकोह्दी गल्ल तो देओ इजाजत। धन्यवाद। न्यूज़ 18 जम्मू दे खास कार्यक्रम डोगरी ग्राउंड रिपोर्ट च थुआढ़ा सभनें दा परतियै स्वागत ऐ। अज्ज अस तुसेंगी लेई आए आं सांबा जिले दे सीमावर्ती इलाके दे बिच, जानी भलूरा ग्रां दे बिच लेई आए आं और इत्थूं दे नौजवानें दी बक्खी दा इक बड़ा अच्छा जेह्ड़ा ओह् कदम चुक्केआ जा करदा और 4 साल होई गे लगातार इ'नें एह् कम्म करदे। ओह् की कम्म ऐ, तुहानू ओह् बी दसगे। जि'यां कि तुहानू पता ऐ कि 2019 दा ओह् दिन दर्दनाक हादसा जेह्ड़ा पुलवामा दे बिच पेश आया हा, जेह्दे च साढ़े 40 सीआरपीएफ दे जवान जेह्ड़े न ओह् शहीद होई गे हे और पूरे देश दे लोकें दियां जेह्ड़ियां अक्खां न ओह् नम होइयां हा और पूरे देश ने जेह्ड़ा ऐ उस घटना पर दुख जताया हा। बिल्कुल उं'दी याद बिच, पुलवामा च जेह्ड़े शहीद होए दे उं'दी याद दे बिच, इत्थूं दे नौजवान जेह्ड़े न ओह् हर साल जेह्ड़ी ऐ अखंड जोत जेह्ड़ी इक म्हीना जगांदे न और उ'नें शहीदें गी याद करदे होई श्रद्धांजलि जेह्ड़ी ऐ अर्पित उ'नेंगी करदे न। अस उस्सै ग्रांऽ दे बिच खड़ोते दे आं और उस्सै जगह खड़ोते दे आं। तुस एह् दिक्खी सकदे ओ, इत्थै जेह्ड़े नौजवानें जेह्ड़ा ऐ कि उं'दे याद बिच उं'दे जेह्ड़े फोटो लाए दे न, एह् तुस बैनर दिक्खा करदे ओ, तस्वीरें दे बिच तुस दिक्खा करदे ओ, उ'नेंगी याद करदे होई लगातार इक म्हीना जेह्ड़े न एह् नौजवान जेह्ड़े न कि इत्थै तिरंगा झंडा स्थापत करियै और विधिवत तरीके कन्नै जेह्ड़ा ऐ कि एह् पूरा उ'नेंगी याद करदे होई उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित करदे न। और इक भव्य जेह्ड़ा कार्यक्रम ऐ जेह्ड़ा ओह् आखिरी दिन जेह्ड़ा ऐ इत्थै होंदा ऐ और बड़ी संख्या च आले दुआले दे ग्रांऽ जेह्ड़े लोक न ओह् इत्थै पुजदे न। और जेह्ड़े इत्थै नौजवान न साढ़े कन्नै जयदेव सिंह होर बने दे न, जेह्ड़ा पूरा इत्थूं कार्यक्रम जेह्ड़ा ऐ ओह् दिखदे न। और एह् कार्यक्रम जेह्ड़ा ऐ एह् चौथी दफा जेह्ड़ा कीता जा करदा। साढ़े कन्नै जयदेव सिंह होर बने दे न, इं'दे कन्नै अस गल्ल करचै। जयदेव सिंह जी, केह् कुछ मैसेज तुस देना चांह्दे ओ? एह् किन्नमां थुआढ़ा कार्यक्रम ऐ और कदूं तुसें शुरू कीता ते कि'यां तुसें शुरू कीता जी? जय श्री राम, जय हिंद। एह् कार्यक्रम जी साढ़ा चौथा कार्यक्रम ऐ। एह् असें 2020 कोला शुरू कीता हा। इक म्हीने दी एह् जोत लाई दी होंदी, अखंड जोत असें। एह् साढ़े जेह्ड़े बलिदानी सपूत जेह्ड़े भारत माता दे, उं'दी याद बिच। ते एह् शुरू कीता असें पुलवामा दे जेह्ड़े जिसलै 14 फरवरी गी अटैक होआ हा, बड़ा दर्दनाक जेह्ड़ा दुख भरेआ, जेह्ड़ा कदें ओह् साढ़े जींदे जी भुल्ली निं सकदा। ते असें उं'दी गै याद च जेह्ड़ा प्रोग्राम शुरू कीता हा दीप श्रद्धांजलि दा। अस इक म्हीना जेह्ड़ी जोत एह् लगातार जेह्ड़ी साढ़ी दिन रात जगदी रौंह्दी ऐ। ते मिगी सारें गै मुड़ें इ'यां अग्गें कीते दा, ते में इक म्हीना उपास उप्पर रौह्न्ना। में इत्थै गै रौह्न्ना होन्ना, ज्योति कोल गै, एह्दे गै कोई 10-20 मीटर दे दायरे च गै। में कुतै बाह्र निं जन्ना। बाकी मुड़े सारे अंदर बाह्र जंदे, कि'यां फ्ही कार्यक्रम बड़ा बड्डा होई चुके दा ऐ। सत्संग होंदे न, कीर्तन होंदे न, लंगर व्यवस्था होंदी ऐ। जे सारे गै इत्थै बैठी जान ते तां बी निं चलदा। ते एह् में इक संदेश देगा अपने देशवासियें गी, भी असें जेह्ड़ा एह् अपने जेह्ड़े बलिदानी सपूत भारत माता दे, इ'नेंगी नेईं भुल्लना चाहिदा। कि'यां भी इ'नें साढ़े बास्तै अपनियां जानां गुआई ओड़ियां। अस रातीं सुत्ते दे होन्ने आं नींदर भरियै, ते एह् बार्डर उप्पर पैह्रा देआ दे होंदे ऐ, एह् साढ़ी खातर देआ दे होंदे ऐ। जित्थै असें जोत लोआई दी, इत्थुआं अस जे अगर दिखचै ते साढ़ा जेह्ड़ा बार्डर जेह्ड़ा पाकिस्तान दा ऐ, ओह् 2 गै किलोमीटर ऐ। ते सानूं गी एह् सेही निं होंदा भी अस 2 किलोमीटर बार्डर उप्पर ऐ जां कुतै बड्डे शैह्रा च ऐ। एह् सब इं'दी बदौलत ऐ। ते में अपने देशै दे लोकें गी एह् मैसेज देगा भी सारें गै इ'नेंगी नेईं भुल्लना चाहिदा। और इ'यां गै सारें गै डिस्ट्रिक्टें च, सारी तसीलें च इं'दा इक दिन वार होना चाहिदा, अच्छा कोई कार्यक्रम होना चाहिदा, तां कि इं'दी आत्मा गी शांति मिलै, ईश्वर इं'दी आत्मा गी ठंडा जगह कुतै बास देऐ, स्वर्गें च बास देऐ। ते में अपने नौजवानें गी बी एह् संदेश देगा, भई अपनी देश दी खातर कोई अच्छा कम्म करो। एह् जेह्ड़े अजकल लोक नशे दी लत्ता च लग्गा दे ऐ, में उ'नें आखगा भी एह्दे कोला बी बचो। जे तुस नशे च डुब्बी गे ते समझो थुआढ़ा देश बी डुब्बी गेआ। जे अगर देश गी बचाना ऐ, अपने हिंदू राष्ट्र गी कायम रक्खना ऐ, ते एह् जेह्ड़ियां गंदियां चीजां, इ'नें गंदियें लत्तें कोला बचना चाहिदा, ताकि अस अपने देश गी इक महान देश बनाचै। जि'यां कि इसलै साढ़ा सारे गै देशें च इसलै हिंदुस्तान दा नांऽ चला दा ऐ। अगर असें हिंदुस्तान दा नांऽ चलाना ऐ ते साढ़े जेह्ड़े युवा गी जागना पौना। अच्छा, में इक चीज जानना, किन्ने दिन थुआढ़ा एह् कार्यक्रम चलदा और लास्ट आह्ले दिन केह् कार्यक्रम होंदा? एह् कार्यक्रम जी साढ़ा पूरा इक म्हीना चलदा जी, ते लास्ट जेह्ड़ा असें 14 फरवरी गै मुकम्मल कीते दा ऐ। फ्ही इं'दी जेह्ड़ी याद, जेह्ड़ी इं'दी श्रद्धांजलि ऐ, एह् 14 तरीक गै अस मनाने बड़े जोरा कन्नै। सारे गै जिन्ने बी आंढी गुआंढी जेह्ड़े ग्रांऽ न, सारे गै आए दे होंदे न इत्थै। अच्छे लोक बी आए दे होंदे न, ओह् शहीदें दे बारे च अच्छे विचार प्रकट करदे न उं'दे बारे च। उ'नें जेह्ड़े साढ़े फौजी रिटायर न, ओह् बी जेह्ड़ी अपनी जेह्ड़ियां कोई केइयें कन्नै जेह्ड़ियां वारदातां होई दियां ऐ मिलिटेंटें कन्नै जां बार्डरें उप्पर, ओह् क्हानियां सनांदे न। ते उं'दियां क्हानियां सुनियै बी जेह्ड़ा ओह् साढ़ा सीना जेह्ड़ा चौड़ा होंदा ऐ। नौजवान जिसलै सुनदे न, उं'दे च हिम्मत आंदी ऐ, उत्साह बढ़दा ऐ। फ्ही सानूं बी कुतै सरकारा आह्ला मौका मिलै, अस बी कुछ देशा बास्तै अच्छा करचै। बिल्कुल, एह् साढ़े कन्नै जयदेव सिंह होर बने दे हे। ते जि'यां तुसें पिछले दिनें दिक्खेआ कि सांबा दे बिच अगर गल्ल करचै ते संत बाल जुगेश्वर महाराज होरें बी इक यज्ञ जेह्ड़ा 108 कुंडी यज्ञ जेह्ड़ा कीता, ओह् बी शहीदी ने याद कीता ऐ। और इ'यां गै सांबा दे बिच खासकर अगर गल्ल करचै ते बार्डर इलाके दे नौजवान ऐ जेह्ड़े, और इत्थूं अगर गल्ल करचै ते पाकिस्तान महज जेह्ड़ा 2-2.5 किलोमीटर दी दूरी उप्पर ऐ। इत्थूं एह् नौजवान सनेहा देआ करदे न और ईश्वर अग्गें, भगवान अग्गें एह् प्रार्थना करा करदे न कि जेह्ड़े साढ़े नौजवान, जेह्ड़े साढ़े भारती सेना दे जेह्ड़े सुरक्षा बल न, साढ़े देश दी सरहदें उप्पर खड़ोते न, उं'दी लंबी आयु र'वै और उ'नेंगी मजबूती मिलै, और जेह्ड़े शहीद होई चुके दे, जि'नें देश दी खातिर बलिदान दित्ते दा ऐ, उं'दी आत्मा दी शांति ताईं उ'नें और उ'नेंगी श्रद्धांजलि अर्पित करने ताईं एह् कार्यक्रम कीता जंदा। और उस दिन एह्दी समाप्ति होंदी ऐ जिस दिन पुलवामा बिच इक दर्दनाक जेह्ड़ा हादसा जेह्ड़ा पेश आया हा और साढ़े जेह्ड़े सीआरपीएफ दे जवान शहीद होए। और उस दिन इस कार्यक्रम दी जेह्ड़ी समाप्ति होंदी ऐ और बड़ी संख्या दे बिच आले दुआले दे लोक जेह्ड़े इत्थै पुज्जियै ते उ'नें शहीदें गी श्रद्धांजलि जेह्ड़ी अर्पित करदे न। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लेई सांबा थमां में श्याम सुंदर। न्यूज़ 18 दी ग्राउंड रिपोर्ट च इक बारी फिर तुं'दा स्वागत ऐ। इस टाइम अस अखनूर दे खोड़ बिच आं ते इत्थै बच्चें दी जेह्ड़ी स्टेडियम दी बड़ी परेशानी आ बई, क्योंकि बच्चें दा जेह्ड़ा खेलना, बच्चे गलियें च खेला दे न, इ'नें दी स्टेडियम दी बड़ी इ'नेंगी जरूरत ऐ, इं'दी बड़ी गै परानी डिमांड ऐ। ते साढ़े कन्नै तक्षम होर न। तक्षम जी, जि'यां कि तुसें मिगी दस्सेआ कि स्टेडियम दी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, ते कि'यां दिखदे ओ तुस इसी? नमस्कार सुनील जी, जि'यां कि तुसें आखेआ कि स्टेडियम दी जरूरत ऐ, पैह्ली गल्ल ते में गल्ल करना चांह्दा कि स्पोर्ट्स दी जरूरत ऐ। ते स्पोर्ट्स आखदे ना कि sound mind lives in sound body। ते जित्थै जिस शरीर दा अच्छा विकास होए दा, ते ओह्दे च गै इक अच्छा दिमाग पाया जंदा ऐ। ते अगर अस स्पोर्ट्स खेलिए ते साढ़े शरीर दी physical as well as mental development होंदी। आखने दा मतलब शारीरिक विकास बी होंदा और दिमाग दा विकास बी होंदा। पर गल्ल एह् ऐ कि खेलने आस्तै इक जगह बी चाहिदी ऐ। हून घर जां रोड उप्पर ते अस खेली निं सकदे। ते गल्ल एह् ऐ कि अस अगर खेलदे हे ते स्कूल जंदे रेह् पैह्लें पैह्लें खेलन, जदूं अस बहुत ही छोटे होंदे रेह्। पर अजकल केह् ऐ कि स्कूल बगैरा सारे जि'यां क्लोजिंग होंदी तां उं'दे गेट शेट बंद होई जंदे और अंदर जाना साढ़े आस्तै मना ऐ। ते असें खेलने दी जगह दी बड़ी दिक्कत आवा दी ऐ। ते जि'यां कि तुस पता ऐ कि साढ़ा इक किसान, कृषि इलाका ऐ साढ़ा, कृषि प्रधान इलाका ऐ, ते इद्धर खेत बगैरा होंदे न। ते जि'यां खेत बिच बी असें खेलने दा मौका कोल्लै मिलदा? जोल्लै फसल कटाई होई चुकी दी ऐ। हून फसल कटाई होई चुकी दी ऐ, उस दौरान जेह्ड़े साढ़े बच्चे न साढ़े एरिये दे, ओह् उत्थै जाइयै खेली लैंदे न। पर जोल्लै दोबारा बुहाई रुहाई होंदी ऐ, फसल लगदी ऐ, ते ओह्दे बाद असें खेलने दी जगह निं रैंह्दी। ते इन बिटवीन अस केह् करगे? बेह्ले। फिर साढ़े एरिये दे बच्चे केह् करदे न जी, फोनै च लग्गी रैंह्दे न जी। जेह्ड़ा अजकल दा फैशन ऐ, साढ़े एरिये दा निं, हर जगह दा फैशन ऐ कि जागत कुत्थै लग्गे दे? फोनै च। ते जेह्ड़ा जागत फोनै च लग्गी रेह्दा ऐ, ते ओह् किन्ना गै अपने शरीर दी फिजिकल ते मैंटल डेवलपमेंट करग ते केह् करग? और इस्सै करियै जेह्ड़ा ऐ, साढ़ा समाज गलत दिशा दी तरफ जा दा ऐ। ते में चाह्न्नां, इ'यै सरकार गी एह् गुजारिश करना कि जल्दी कोला जल्दी स्पोर्ट्स स्टेडियम असेंगी अलाट कीता जावै, ताकि स्पोर्ट्स खेलने आह्ले यंग बच्चे प्लस जेह्ड़े बच्चे साढ़े एरिये दे भर्थी दी तरफ आकर्शित न, भर्थी होना चांह्दे न, ते उ'नेंगी बी इक दौड़ने दी अच्छी जगह मिली सकै। धन्यवाद। जि'यां कि इ'नें आखेआ कि जेह्ड़ा स्पोर्ट्स स्टेडियम दी इ'नें बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि बच्चे ज़्यादा कोला ज़्यादा फोन च लग्गी रौंह्दे न, क्योंकि खेलने दी इ'नेंगी जगह नेईं लभदी। साढ़े कन्नै होर बी नौजवान न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। केह् आखगे तुस, जि'यां तुसें काफी चर्चा चला दी ही कि इत्थै स्पोर्ट्स स्टेडियम नेईं साढ़े कोल बनाए दा निं गेआ गौरमैंट दी तरफा, बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, कि'यां दिखदे ओ तुस इसी? सर, में स्टार्टिंग करना चाहांगा इक लाइन चा, बड़ी गै मतलब में स्टार्टिंग दा सुनदे आ दे आं, इक स्कूल दा सुनदे आ दे आं एह्कड़ी लाइन कि हैल्थ is wealth. ते सर, हैल्थ बनाने दा सारें कोला स्हेई मतलब तरीका ऐ फिजिकल एक्टिविटी करना। सर, फिजिकल एक्टिविटी करने ताईं सर ते इक ग्राउंड दी जरूरत ऐ इद्धर। ते सर, जेह्ड़े खोड़ जि'यां स्कूल होई गेआ, कालेज होई गेआ, ते सर इद्धर अजकल खेलना मतलब बंद गै करी ओड़ेआ उ'नें, बच्चें गी हैनी खेलन देआ दे कि आर्डर कड्ढी ओड़े दा उ'नें कि इद्धर खेलना बंद ऐ, क्योंकि इद्धर स्कूल दी मतलब प्रापर्टी नुकसान होंदा ऐ। ते सर, बच्चें कोल इद्धर कोई हून ग्राउंड निं बचेआ खेलने ताईं। ते सर, खेलने ताईं इद्धर ग्राउंड चाहिदा कोई। सर, पैह्लें बी इक बारी मुद्दा चुक्केआ हा बच्चें कि स्पोर्ट्स स्टेडियम चाहिदा इद्धर, क्योंकि साढ़े इद्धर दे सर जेह्ड़े बच्चे ना सर, ओह् बड़े मतलब अस आखी सकने आं कि मतलब तेज न फिजिकल एक्टिविटी सर, दौड़ने च, क्रिकेट बिच होई गेआ, होर बी बाकी बैडमिंटन सर बड़े अच्छे खेलदे इद्धर बच्चे। ते सर, साढ़ी इ'यो गै डिमांड ऐ कि सर इद्धर इक मतलब स्पोर्ट्स स्टेडियम बनाया जाए, जिद्धर हर इक मतलब बच्चे बजुर्ग सवेरे शामीं सर खेली सकन, सैर करी सकन बजुर्ग बगैरा। ते सर, साढ़ी डिमांड इ'यो गै ऐ कि सर जल्दी कोला जल्दी इद्धर स्पोर्ट्स स्टेडियम बनाया जाए। साढ़े कन्नै होर बी किश लोक न, उं'दे कन्नै बी गल्ल करगे। जि'यां कि इ'नें बच्चें आखेआ ऐ कि स्पोर्ट्स स्टेडियम दी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि जेल्लै स्पोर्ट्स स्टेडियम इत्थै आई जाग ते ओह्दे कन्नै होर बी बड़ी फैसिलिटियां आनियां। कि'यां दिखदे ओ तुस इसी? दिक्खो जी, साढ़े इलाके दी बड़ी परानी डिमांड ऐ कि इत्थै इक स्टेडियम जेह्ड़ा ओह् बड़ा जरूरी चाहिदा। बच्चे न, उ'नेंगी खेलने बास्तै कोई जगह निं लब्भा दी ऐ। कोई रोड उप्पर खेला दा, कोई खाल्ली जमीन जेह्ड़ी साढ़ी कटाई होई जंदी ऐ, कोई उत्थै खेला दी ऐ। लेकिन ओह् बी ओह् होंदा टैम्परेली, क्योंकि जिसलै फसल लग्गी जंदी ऐ, ओह्दे बाद जेह्ड़ी ओह् कम्म जेह्ड़ा उत्थै बंद होई जंदा ऐ। ते रोड उप्पर बी बच्चे नेईं खेली सकदे, क्योंकि रोड उप्पर गड्डियां आओ जाई लग्गी दी होंदी ऐ। कल कोई दुर्घटना होई जा, होर ज़्यादा परेशानी होई जंदी ऐ। ते ओह्दे कन्नै कन्नै अगर स्टेडियम होग, बच्चे उत्थै प्रैक्टिस करङन, सवेरै उट्ठियै दौड़ धूप करङन, व्यायाम करङन, आने आह्ले टाइम ओह् भर्थी च बी कम्म आई सकदा, क्योंकि प्रैक्टिस कीती होग ते उत्थै जाइयै कामयाब होङन ना। नेईं तां ओह् इत्थूं उट्ठियै जिसलै जंदे उत्थै जाइयै भर्थी होने बास्तै, बाद च दौड़ च रेही जंदे न। ओह् बी बजह इ'यै ऐ कि साढ़े कोल जेह्ड़ा इक अच्छा ग्राउंड नेईं ऐ। ग्राउंड बड़ा जरूरी ऐ, क्योंकि ग्राउंड होग ते साढ़े इत्थूं दे बच्चे जेह्ड़े, टैलेंट बड़ा इं'दे बिच, क्योंकि बड्डे बड्डे लेवल दी तुस जानदे ओ कि डिस्ट्रिक्ट लेवल, नैशनल लेवल जेह्ड़ा बच्चा खेलदा ऐ, ओह् भर्थी बी अगर कोई नौकरी बी आंदी ऐ ना, ते ओह् नौकरी बिच बी उसी बड़ी छूट लभदी ऐ, क्योंकि अगर ओह् बाडी ओह्दी कुतै थोह्ड़ी बहुती कमी बी होग, अगर ओह्दे कोल कोई अच्छे डिप्लोमे न, अच्छी जगह स्पोर्ट्स खेले दा होग, ते उसी काफी छूट लभदी ऐ। ओह्दे कन्नै जेह्ड़ी ओह् साढ़े इलाके दे लोकें गी जेह्ड़ी नौकरियां बद्ध कोला बद्ध लब्भी सकदियां न, अगर स्टेडियम होऐ ते। ते साढ़ी गौरमैंट अग्गें इ'यै पुरजोर मांग ऐ कि साढ़े इस बार्डर एरिया इलाका ऐ और इत्थै जेह्ड़ी बड़ा जरूरी ऐ स्टेडियम, और जल्दी कोला जल्दी अगर कोई अच्छा स्टेडियम, चाहे ओह् स्टेट लैंड जां साढ़े कोल खाल्ली जगह जित्थै बी उस लायक ऐ कि जित्थै स्टेडियम बनी सकदा ऐ, उत्थै गौरमैंट अपना पैसा बगैरा लाइयै इक साढ़े लोकें बास्तै इक अच्छी सोच रक्खियै इक स्टेडियम बनाई देऐ, ते ओह् बड़ा अच्छा होग साढ़े लोकें, नौजवानें बास्तै, और जेह्ड़ा भविष्य जेह्ड़ा ओह् म्हेशां उज्जवल होग। ओह्दे कन्नै कन्नै एह् बी आखगा कि अगर बच्चे, स्टेडियम नेईं होग, ते ओह् म्हेशां अपने मोबाइल बगैरा कन्नै लग्गे रौह्ङन। और नंबर 2, जिसलै खाल्ली दमाग जेह्ड़ा होंदा, ओह् शैतान दमाग होंदा, ओह् म्हेशां नशेखोरी तरफ जाङन। और अगर अच्छा ग्राउंड होग, ओह् उत्थै प्रैक्टिस करङन, अपना आपै गी बिजी रखङन, ते ओह्दे कन्नै जेह्ड़ा ऐ, उं'दा जेह्ड़ा अपनी सेह्त ऐ जेह्ड़ी, बिल्कुल फिट रौह्ग और जान ऐ तां ज्हान ऐ। इस्सै कारण साढ़ी पुरजोर मांग ऐ कि स्टेडियम जेह्ड़ा इत्थै बड़ा जरूरी ऐ और जल्दी कोला जल्दी बनाया जा। जि'यां कि इं'दा आखना हा कि जेह्ड़ी स्टेडियम दी बड़ी ज़्यादा जरूरत ऐ, क्योंकि स्टेडियम होग तां लोक फिट रौह्नगे ते ओह्दे बाद च पढ़ाई आह्ली साइड बी ते ध्यान रौह्ग, कन्नै कन्नै स्पोर्ट्स आह्ली साइड बी ध्यान रौह्ग, ताकि इत्थूं दे जेह्ड़े नौजवान जागत न, एह् नैशनल खेलन गे। ते हून दिक्खना एह् होग कि सरकार इं'दे लोकें दी कोल्लै इं'दी डिमांड पूरी करदी ऐ स्टेडियम दी। न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख, सुनील सिंह बाबू, अखनूर। तुस दिक्खा दे ओ न्यूज़ 18 जम्मू कश्मीर लद्दाख हिमाचल दा खास डोगरी प्रोग्राम। रियासी जिला इस बेल्लै कुसै दा बी परिचे दा जेह्ड़ा मोहताज नेईं ऐ। अस इस बेल्लै उस पॉइंट पर मौजूद आं जिस पॉइंट दी जेह्ड़ी ऐ पूरे देशै च नेईं, विदेशें बिच बी जेह्ड़ी ऐ ओह् चर्चा चला दी ऐ। अस इस बेल्लै वर्ल्ड दे हाईएस्ट रेलवे ब्रिज दे बिल्कुल कंढे खड़ोते दे आं और रियासी जिले दे बिच आए दिन जेह्ड़ियां न, बड़ी बड़ियां उपलब्धियां जेह्ड़ियां न ओह् रियासी जिले दे बिच दिक्खने गी लब्भा दियां न। हून रियासी दे बिच जेह्ड़ी ऐ लिथियम दी खोज बी जेह्ड़ी ऐ करी कीती गेदी ऐ। भू विज्ञानिकें जेह्ड़ी ऐ इक बड़ी सफलता जेह्ड़ी ऐ ओह् रियासी दे सलाल इलाके थमां जेह्ड़ी ऐ ओह् हासल कीती ऐ। हून कन्नै गै अगर गल्ल करचै इस इलाके दी, हून कुतै ना कुतै तरक्की दी राह् जेह्ड़ी ऐ हून जरूर लब्भना लगी पेदी ऐ रियासी दे लोकें गी, की के एह् रियासी दे लोक पैह्लें जेह्ड़े न काफी अपने आप गी पिछड़े इलाके दे बिच बस्सने आह्ले लोक जेह्ड़े न अपने आप गी समझदे हे, लेकिन हून कुतै ना कुतै मोदी सरकार जेह्ड़ी ऐ हून इं'दे आह्ले पासै जेह्ड़ी ऐ जरूर नजर जेह्ड़ी ऐ फरमा दी ऐ। धारा 370 हटने दे बाद च एह् बड़ियां तब्दीलियां जेह्ड़ियां दिक्खने गी लब्भा दियां न। मेरे कन्नै इस्सै बमाग तहसील दे गै वासी मौजूद न, रशपाल सिंह होर, इं'दे कन्नै जानने दी कोशिश करगे कि अज्ज कोला 7 साल पैह्ले दा कनेहा दौर हा, 10 साल पैह्ले दा कनेहा दौर हा और अज्ज दे दौर दा केह् पूरा सिनेरियो ऐ, पूरा इं'दे कोला जानने दी कोशिश करगे। रशपाल जी, थुआढ़े बमाग तहसील दे बिच गै इक वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज त्यार होआ और कन्नै गै लगदी पंचायत च जेह्ड़ा लिथियम पाया गेआ। जी, जी। किन्ना अपने आप गी इक खुशनसीब शख्स मनदे ओ तुस कि थुआढ़े इलाके दे बिच एड्डी बड्डी बड्डियां जेह्ड़ियां न उपलब्धियां जेह्ड़ियां न ओह् पाइयां गेइयां न? सर, गल्ल इ'यां ऐ कि अज्ज कोला अगर कुछ साल पैह्ले दी गल्ल करचै ते बमाग इलाका हा जेह्ड़ा, एह् कोई बी इसी नेईं जानदा हा, लेकिन जिसलै एह् दुनिया दा सभनें कोला जो उच्चा रेल पुल ऐ, ओह् बमाग दे जे बक्कल इलाके और बक्कल दे कोड़ी दे दरम्यान जिसलै बनना लग्गेआ और जिसलै एह्दा कम्म लग्गेआ, ओह्दे बाद च बमाग दा नांऽ जेह्का ऐ, ओह् देश विदेश च जिसलै जानेआ जंदा ऐ और खास करियै एह् इत्थूं दे लोकें दी गल्ल करचै, लोकें गी इसलै गै रोजगार जेह्का ऐ, ओह् काफी ज्यादा रोजगार मिलेआ ऐ। और सारी जेह्के बमाग दी जनता ऐ, चाहे पार दी गल्ल करचै, कोड़ी दे, बमाग केह् पूरे जम्मू कश्मीर दे लोकें गी इस प्रोजेक्ट दे गै ओह् फायदा बी होआ ऐ ते खास करियै बमाग दे लोकें गी बड़ा एह्दा फायदा होआ ऐ। बिल्कुल। रशपाल जी, पैह्लें लोक जेह्ड़े दिखदे रौंह्दे हे, पूरा पूरा दिन पैदल सफर तय करदे हे। इ'नें इलाकें च शिड़कां जेह्ड़ियां ही नेईं पुज्जी पाई दियां हियां। हून लगदा कि तुसें रेलवे आने दी बजह कन्नै जेह्ड़ी ऐ शिड़कां बी पुज्जियां, लोक तुस जेह्ड़ा रियासी दा और अपने घर दा जेह्ड़ा अप एंड डाउन इक दिन च कुछ घैंटे च करी पा दे ओ। जी। एह् जि'यां कि गल्ल करचै अस ते पैह्लें कोई निं सोची सकदा कि इ'नें इलाकें च बी शिड़कां होङन, की के ऐसी कोई बी स्थिति निं ही कि इ'नें इलाकें च शिड़कां, लेकिन जिसलै जि'यां इत्थै एह् पुल, जे ब्रिज, पुल दा कम्म लग्गेआ, ओह्दे बाद रेलवे ने इसी जेह्का एह् पुल दा कम्म कराया। रेलवे द्वारा जेह्के पूरे इलाके च जेह्के शिड़कां फेरियां न, और ओह्दे कन्नै लोकें गी काफी ज्यादा जेह्के स्हूलतां जेह्कियां एह् मिला दियां न। और जी केंद्र सरकार दा जे बड़ा बड़ा धन्नवाद करदे आं अस लोक कि इ'नें इलाकें च, इ'नें बड़े बड़े प्हाड़ें च कोई ऐसा सोचदा नेईं हा कि शिड़कां कदें पुज्जन, लेकिन अज्ज शिड़कां ते पुज्जियां पुज्जियां, लेकिन इत्थै जेह्का ऐ वर्ल्ड फेमस जेह्का रेलवे स्टेशन बी बना दा ऐ बक्कल जेह्का, ओह्दे बाद जि'यां कोड़ी जिस पुल दे कोल अस खड़ोते दे आं, कोड़ी और बक्कल दे दरम्यान जेह्का पुल बना दा ऐ, दुनिया दा सभनें कोला जेह्का उच्चा रेल पुल ऐ। और इसी दिक्खने गी लोक जेह्ड़े दूर दूर दा आंदे न और आने आह्ले समें च जिसलै इस प्रोजेक्ट दा कम्म पूरा होई जंदा ऐ ते असें लोकें गी एह् बी आस ऐ कि आने आह्ले टाइम च होर ज्यादा जेह्का फायदा ऐ ओह् असें लोकें गी रोजगार बी जेह्का ओह् मिलना ऐ। लब्भना ऐ। जी। बिल्कुल, एह् USBRL दा प्रोजेक्ट ऐ, एह् उधमपुर श्रीनगर बारामूला रेल लिंक प्रोजेक्ट ऐ। एह् उस प्रोजेक्ट दे अधीन गै जेह्ड़ा इस पुल गी जेह्ड़ा ऐ ओह् त्यार कीता जा दा ऐ। इस पुल गी जेह्ड़ा अत्याधुनिक धातुएं कन्नै जेह्ड़ा त्यार कीता जा दा ऐ। बड़े कोला बड्डा ब्लास्ट होऐ जां भूकंप होऐ, एह् सब कुछ झेलने दी जेह्ड़ी ऐ क्षमता एह् पुल जेह्ड़ा ऐ रखदा ऐ। और एह्दे उप्पर एफकॉन कंपनी जेह्ड़ी ऐ कम्म करा दी ऐ। लोकल जेह्ड़े लोक न ओह् खास तौर पर एह्दे उप्पर जेह्ड़े न कम्म करा दे। 60-40 दे जेह्ड़ा परसेंटेज जेह्ड़ी ऐ ओह् कम्म काज दी रक्खी गेदी ऐ। अगर 40% जेह्ड़े लोक बाह्र दे अगर कम्म करा दे न, जेह्दे बिच वैल एजुकेटेड इंजीनियर बी हैन, लेकिन 60% जेह्ड़े लोक साढ़े रियासी दे बी एजुकेटेड लोक जेह्ड़े न इत्थै कम्म करा दे, मजदूरी बी करा दे न कुछ लोक। लेकिन हून रियासी जेह्ड़ा ऐ ओह् इक जम्मू कश्मीर दे पूरे, ओह् जेह्ड़ा ऐ जम्मू कश्मीर दे बिच जेह्ड़ा इक अव्वल नंबर पर इक डिस्ट्रिक्ट आंदा ऐ तरक्की दे बिच अगर गल्ल करचै, की के रियासी जेह्ड़ा ऐ पैह्लें काफी ज्यादा पिछड़ा होआ डिस्ट्रिक्ट होंदा हा, की के श्री माता वैष्णो देवी दे दरबार पर गै जेह्ड़े टूरिस्ट आंदे हे ओह् अग्गें पिच्छें आले दुआले दी जेह्ड़ी फेमस जेह्ड़ियां टूरिस्ट डेस्टिनेशनां हियां उत्थै जाइयै अपनियां सिर्फ फोटोआं खिचवांदे हे। लेकिन हून कुतै ना कुतै रियासी इक अलग अपनी पहचान बनाई चुके दा ऐ। वर्ल्ड दा हाईएस्ट रेलवे ब्रिज रियासी दे बिच, भारत दा जेह्ड़ा ऐ पैह्ला, इंडिया दा पैह्ला केबल स्टेड रेल ब्रिज जेह्ड़ा ऐ ओह् बी रियासी दे बिच, और कन्नै कन्नै गै इक नमीं जेह्ड़ी ऐ हून सौगात साढ़े रियासी दे बिच जेह्ड़ी ऐ भूविज्ञानिकें दित्ती ऐ, ओह् जेह्ड़ी ऐ लिथियम दी जेह्ड़ी ऐ सौगात हून पेश कीती ऐ। हून एह्दे कन्नै रियासी दे लोक जेह्ड़े न काफी ज्यादा खुश न, गदगद होई चुके दे न। हून इक दूए गी जेह्ड़ियां न मुबारखां जेह्ड़ियां न ओह् दिंदे होई लब्भा दे न, की के रियासी दे बिच हून हर पासै जेह्ड़ी ऐ तरक्की गै तरक्की दिक्खने गी लब्भा दी ऐ। न्यूज़ 18 नेटवर्क आस्तै करणदीप सिंह।